भाई, तेरी बुआ का तो बेरा सै, उम्र घणी हो रही सै, वाए बात सै, बैठी दिख जा नै, वाए भतेरी सै बस। या बात तो ठीक है काकी। ओड़ नै क्यां तै चढ़ा रह्या है, हैं? बहू आए पाछै कती ए तेवर बदल गया, ना राम राम, ना श्याम श्याम, के बात है? भाभी, तन्नै 5 साल हो गया आड़ै आई नै, उदन का राम राम श्याम श्याम करूँ मैं तो हूँ, आज नहीं करी तो के जुल्म हो गया? बता, बन्नो ना आई थी जब तै तो नू आगै पाछै चक्कर काट्या करदा, तेरी इसी गुट्ठी बनवा दूंगा, तेरी इसी चैन बनवा दूंगा। ये बन्नो आगी तो मुंह तै भी ना बोलता। इसी तो कोई बात सै कोनी भाभी, तन्नै लागे, चाल मैं आगै नै हो ले। हाँ ठीक सै, संभाल काकी, काम ना है घणा ही पड़ा होगा। ठीक सै, दिन में मारूंगी चक्कर, हैं? ओड़ै बातें लाग जा, के मतलब होया बे माँ तेरा? अरे बोल पड़ी थी, चल बेटी तू भीतर चल। करवा दी होगी या ता, कित्ते जोगा कोनी छोड़्या इब मैं। अरे तो मैं के करूं, हैं? मैं किन्नू राजी थी अक इस तरह ब्याह होगा? उम्मीद तो मन्नै भी घणी ए थी, फिर करूं के? घणी स्याणी ना बणै, जिब तो बाबू की हाँ में हाँ मिलाण लाग रही थी तू। भाई, के हाँ में हाँ मिलाऊं थी? उस दिन तो इसकी माँ रांड भी नू कह थी अक मेरी छोरी के ब्याह में किमे कसर ना छोड़ूं मैं। तो माँ, फिर वा अपणी केवड़ी बात तै कड़ै पाछै रही है, के कसर छोड़ी है उसनै? साइकिल तक कोनी दी, के बात है? इसे जोगा था मैं? गली में रास्ता हो रहे सै अक धोक मरा ल्याई। अर मन्नै तो इसा लागै है, इसनै किमे पीसे पैसे लिए पांगे, लोभ होगा। जब तो इतनी मेर आवै थी इनकी। एक बात बताऊं के, तू है ना नाश करके मानेगी मेरा। अर उदन तेरे ती रोया था मैं इनके घर तै लिकड़दे साथ। माँ, अपणा दीन के कोनी है, भाई इसका ना, बाप इसका ना, सारा परिवार इननै खत्म कर रख्या। माँ रांड सवा केरा का एक दिन की है। अरे तो सोची तो न्यू ए थी, या एक ए सै ले। हाँ, एक ए है, वा तन्नै देवैगी जमीन या। दे क्या तो कोनी, के छाती पर धर के ले जाएगी। अर तू चिंता ना करै बेटा, मैं तेरै गेल्या सूं। माँ, नू गेल गेल रहण तै काम ना चलै, इब्बे शुरुआत कर लेंगे ना, तो ये बात बन सकै है। मैं समझ गई, के करणा सै अर के ना। समझ गई है ना, तो कोई दिक्कत नहीं है, मेरे गेल गेल रहोगी तू, पाछै ना हट जाइए। दिमाग खराब 24 घंटे। के बात? न्यू चुपचाप सो गए? ढोल बजाण लग जूं। ना मंदिर में बोले ताम, ना और किमे बोल दे, के बात है? तेरी गेल्या के पचोल करूं मैं? और किस गेल्या करोगे? एक बात बताऊं, तू है ना मेरी जिंदगी का पहला इसा शख्स है जो मन्नै बर्बादी के रास्ते पे लेके जाण नै रहा। मेरे बहुत बड़े बड़े सपने थे, ठीक है, अर तेरा आण तै जिंदगी में सारे सपने चकनाचूर हो गए। तो ल्याण की टाल कर दे और जिंदगी में मापे आई हूँ, पसंद तामे करके आए होगे। अरे म्हारी गेल्यां तो वा कहाणी बन गई, देख्या कुछ और पाया कुछ। मैं तो जद भी इसी थी अर इब भी इसी हूँ। तन्नै थोड़ी लेण गया था मैं। तो किसनै लेण गया था? ये आडी आडी बात क्यों करो था मैं? देख, ना तो तेरी मेरी गेल्यां हाइट मैच खांदी, मेरे बराबर में तो तू खड़ी भी सुथरी कोनी लगदी। भैया बात तेरी या कमी ढकी जावे तो तेरी माँ ने तेरे ती कुछ नहीं दिया। के बात? मतलब आज के टाइम में ना जिसका बारणा कै आगै चौखट नहीं है ना, वो भी ना मर्दां तै मर्दा मोटरसाइकिल तो देवे हैं। अच्छा, बात यह है, देखो जी, मेरी माँ का जितना ब्योंत था नी, उतना सामान दे दिया, इस तै फालतू ब्योंत कोनी म्हारा। के लेके आई है तू? अच्छा, न्यू बताओ, तमने धन तै प्रेम है? अरे एक बात कोनी समझ में आवे मेरे, रुपया ही सारी चीज होगे, इज्जत कुछ ना होंदी। मैं अब्बल सारा सामान लियाऊं और उस तै घर बस जे रे। अरे कम तै कम बाहर के दो बंदे आंदे हैं, उन्हें दिखाण जोगे तो हो जांदे। म्हारा भी तो न्यू रिकॉर्ड बन जांदा गाम में कि छोरा ब्याह है, बहू ये चीज लेके आई है। इब के बतावां? क्यों, इसा तो सामान दिया है नी, दिखा दो वो। अच्छा, इब कूलर के ऊपर बैठ के गली गली चलाऊं के उसने? कौन दिखावा इतना सामान? 7 किल्ले आ मेरे। फिर 7 किल्ले आ, फिर इतने गरीबी क्यों दिखावा तू? नीत माड़ी क्यों करे? तो कमावेंगे तो धन हो जाएगा। अच्छा, ये बुरा कमाए जावां हमें, और कमा के ना जो तमने देणी थी वो चीज हम ले जावां, फिर तेरा क्या काम था उरे? चली जा फिर अपने। देखो जी, अपनी जिंदगी की नई शुरुआत है, इस तरह दरार गेड़ोगे तो किस तरह जिंदगी का सफर पूरा होगा? मेरी जिंदगी में रिश्ते मायने कोनी रखदे, डिठोरा राखे है। आरो हमने माँ बेटे ने सदाए करया। बस एक मेरा बाबू है नाश की जड़, उसने म्हारा नाश करने में कोई कसर कोनी छोड़ राखी। और जे किमे कसर छोड़ रहे तो हमारी मौसी ने घर घाल दिए। फांसी खा के मरी है। फांसी खा के मर गई? के दिक्कत थी उसके? किमे दिक्कत हो, तन्ने के लेणा देणा? तो तम इतने छो में क्यों बोलो? देखो, मैं थारी पत्नी हूँ, जब मन्ने ना बात बताओगे तो और किसके आगे बताओगे? ताई। हाँ बेटा। उसके हलवाई के रुपये कोनी दिए के? बेटा, किसी बावली बात करण लाग रहा सै? 5000 तो एडवांस में दिए थे उस ताई, साई के नाम के। नाटै है वो तो, कोनी दिए मेरे तै तो। बेटा, नू नाटण तै के होवै है? सूरजभान गेली था, उसने कही थी के नू कर भई, इसतै साई के पीसे दे दे 5000 रुपये। नाट गया वो भी, कोनी दिए। फिर उसके नाटण तै के काम चालै सै? मैं सूरजभान नै लेके जाऊंगी। ठीक सै ताई, अपणा जल्दी ए चले जाइयो, ना वो रुपये रुल जाएंगे। बेटा, नू तो के चले जाएंगे, रुपये दे राखे सै, अर काम के दिए सै, कोई नाचे गाए के कोन्या, अर लिखित पड़ी सै सारी। ठीक सै ताई, जा आइयो, और किमे काम हो बता दियो। हाँ बेटा, काम तो सही, वो दो घरां की मिठाई और रह रही सै पहुंचाण आली, वो पहुंचा आया तू। कोई ना, पहुंचा दूं ताई, ला दे दे। और भीतर धरी सै। अर देख, तन्ने भी बेरा सै कि मैं भी झूठ ना बोल्या करदी, पीसे दे राखे हैं तो दे राखे सै, अर तमने भी बीच में बोलना पड़ जाए तो बोल जाइयो। कोई बात कोनी ताई, तेरे रुपये कोनी मरण द्यां हम, तेरी गेल आए हैं। हाँ तो वाए तो बात सै ना, इब नू बता, पीसे लेण बाकी तो इतना राजी राजी बोले था, हमने भी नू सोची ले कोई बात कोनी, जरूरत होगी, दे दिए एडवांस में, तो इसका मतलब यो थोड़ी है वो नाट के खड़ा हो जाएगा। जब ताई थोड़े रुपये थोड़ी, पूरे 5000 सै। हाँ भई, चलो 400-500 की बात हो तो देखी जा। हाँ, कोई ना ताई, आ जा, दे दे, मिठाई दे दे। मिठाई दे दे, दे। नलके तो आ जाएंगे। न्यू बता, सवेरे पहली उस बहू गेली क्यों घुलण लाग रही थी तू? तो और के करूं, 7 बजे उठे सै, कोई उठण का टाइम हो ओड़ पर? अरे तू कौन सी बखत तो उठे सै? तेरे भी न्यू जम्मा ऊपर का घाम टिप ले ना जिद उठे सै तू। न्यू बता दो थम, इतनी मेर क्यों आवै सै उसकी? मेरी मेर तो कदे आई ना थमने, उस कानी सो अक मेरे कानी। मैं तो को तेरी मेर ल्यूं ना अर को उसकी ल्यूं ना, मैं कहूँ सूं हक की बात है। नई नई आई सै, इबे पहली तू उसके सिर पै चढ़ण लाग गी। न्यू बता, किम्मी तो लेके आई नै, अर रूह की ना परण की नै, कम तै कम काम का सूर तो दे दूं, वो लखण थम ही कोनी देण द्यो। अरे तो तू सूर तो सिखा दिए, आई नै महीना कोनी होया सै, इब पहली सब किमे पढ़ावैगी के उसनै? अच्छा, वो बड्डे स्याणे कह्या करैं, बोल्या बेटी नै जाम दिए अर बहू नाम दिए, काम तळै दे देणा चाहिए, पाछै कोनी करेगी काम या सर पै बैठ जाएगी। तू किसी छान ठाई थी, अपणा आप में देख ले, तू किसा करे करदी। देख राख्या सै, मैं तो कितना ही धंधा फूक ल्यो, मेरा तो आया होए कोनी। ईब करण लागी सै, नई नई आई जिब तू भी न्यू ही सुत्ती रहंदी, वा मेरी माँ हांडी जांदी आगे आगे। रहण द्यो नै, थारली बात ऊपर राखणी थमने तो। तन्ने तो कोई राह सर की बात कह नै बुरी ही लागै सै। थम कह ना करो राह की बात, यो ब्याह करवा के भी थमने राह की बात कही थी, मान ली, हो गया नाश। नाश क्यां का हो गया? घर बस्या सै सोरे का। हाँ, सुथरा बस रहा है। ठीक है, एक तो मेरी बेबे रांड मरी मरी भी म्हारा पंडा इब लग ना छोड़ दी। तो उसनै तो तू न्यू बता, सुरग में बैठी नै क्यों गाल काढै सै? सुरग में? हाँ। सुरग में जा नै वो आदमी भला चाह्या करै सबका। अच्छा, वा के तेरा बुरा चाहवै सै इबे? और के कसर छोड़ राखी सै? अर चल, आगै नै हो ले, माथा ना मारो मेरे गेले। मैं तो जा सूं, हो रह्या सूं आगै नै। हट के इस घर में रोला नहीं पाणा चाहिए, नहीं चुटली पकड़ के फेंकूंगा ना, गाल में पावैगी। बस रहण दे, मन्नै सारी बातां का बेरा सै, अर मेरी गवाही घणी चालैगी अर तेरी कम। सोच लिए इस बात नै। और डट जा वकील, घर आली बात तो संभलै ही कोनी तेरे तै। कोई चौकी कानी पैर ना धर दिए, नहीं हांडैगी खींची खींची। खींची खींची तो टाइम बतावैगा, कौन हांडैगा, थम हांडोगे कि मैं? मारै क्यों है? पूछै सै मारै क्यों है, हैं? तन्नै कोनी बेरा? तुमने के खोट कर दिया? खोट? न्यू बता, जो घर में बात हुई थी सवेरे, वो तेरे सुसरे नै उसनै बुढंगड़े नै क्यूकर बेरा पाट गया? इस बात का मन्नै के बेरा, अर मेरा के खोट है? जब बोलो थे, जब सुण लिया होगा उननै। अच्छा, वो खोट भी मेरा है। आज तक तेरे सुसरे की हिम्मत कोनी हुई मेरे तै ऊंची आवाज में बात करने, अर आज तेरे खातर लड़्या हो, अर या बात है ना, मेरा बर्दाश्त नहीं है, समझ जाइए इस बात नै। मेरा के कसूर है फिर इसमें? ना, तेरा कोई कसूर कोनी। तू के चाहवै इब, बुढ़ापा म्हारा तलाक हो जा, नाश करणा आई के ढूंढ का? मैं क्यों नाश करूंगी माँ? मेरे ऊपर क्यों छो दिखावै तू? ना मन्नै किमे कह्या बाबू ती, जी उसनै वैसे ही सुण गया होगा। हाँ, वैसे ही सुण गया होगा। वो बुढंगड़ा आया होगा चाह पीणे, अर तेरे ती बस बेटी बेटी कही होगी, बस सारी बता दी तन्नै। बेरा मन्नै किसी की भली सै। माँ, मेरा के खोट है? सवेरे उठते उठते तो अपणा हाथ मरोड़ दिया। बताऊं भी ना के, अर सारी हाण मेरी माँ ने दोष दे जाओ, के खोट है उसका, न्यू तो बता द्यो। उसका दोष यो सै अक तेरे बरगी निरभाग जाम दी अर म्हारे माथा मंढ दी, लखण कोनी दिया क्याहें का भी। माँ, सारा काम तो करण लाग री, किस बात का लखण कोनी, बस आज ही लेट होई हूँ उठण में। हाँ, 8 बजे उठे है, आज ए लेट होई हूँ उठण में। के हो गया माँ? के हो गया? अपणी चुगली चालण लागी, तेरा बाबू आगे बतावै सै, अर मन्ने तो इसा लागे है, या बाहर भी लुगाई आगे चुगली करके आंदी होगी घर की। अरे। ना। हैं? तेरी इतनी हिम्मत होगी, हैं? तू म्हारी चुगली पीटेगी के? मैंने किमे कोनी कह्या। इतनी शरीफ है, तेरे बाबू ने नहीं सुणाई मेरे तई, our new बोल्या, छोरा ने भी समझा दिए, बहू ने तंग नहीं करोगे। मैंने किमे कोनी कह्या, तम सब। फांसी दे दी क्या? मन ते चीज होता है, फांसी दे दी के? कोनी मरया, अपणा कर्मा में धरी थी। मेरी जिंदगी का तो ग्रहण सा लग गया। इसा क्यों बोल्या करो तम? इसा क्यों बोल्या करो? तो और के कहवै? हाँ? तेरे ती काम की कोन कहवां के बे, सर पे बिठाए रखां 24 घंटे। तो करण तो लाग री, कौन सा काम रह गया? गेर का मैं करके आऊं सूं, के काम कर दिया भाई इसने न्यारा ए? माँ, मैं कह्या करूँ तने घेर में ले चाल जे तो तू नाट जावे। ओ हो हो, देख। यो गैस तेरी माँ रांड ने भरवा के भेज्या के खुला छोड़ रखा है? और पतीला ठाई खड़ी है चा खातर, कोड बर का चालता होगा गैस। भूल गई माँ, मैं चा बनाऊं थी। ये रोटी खाणा कोनी भूलो या निरभाग, मरदी क्यां तै कोनी, हैं? को अच्छे धर दे, ईद मानने गया। मेरी बात सुण ले, जिस टाइम पर जो बर्तन जूठा हो, उसे टाइम पर मांजणा चाहिए। यू बर्तन सवेरे का है, अर इब 11 बज रहे हैं, इब लग जूठा। मांज दूंगी मैं, छो ना दिखाओ। वो क्या करे ना? आगे नहीं मुझे भाई ना। बोला, देखा बाप घरे और बरता आप घरे, इसकी माँ ने इसे लखण दे राखे सै। पतीला ए काम आड़ा करे है। चाय की घूंट बणा दे रहे हो तो की ने? सिर में दर्द कर दिया इसको। दो उठदी का मारया कर, दो बैठदी का। और तो किमे लखण सै कोनी इसने। मन्ने ना ड्यूटी पे जाणा था, किमे न किमे बात बण जा रहा है, और अगले फ्रेश माइंड काम करणा पड़ेगा। थारी दे दे दैया उड़ती जाएंगे ना, तो काम कोन बणे, और ना अगले राखां फिर। कोई बात ना, तू जा, इसने मैं ही सूटूंगी। तू जा। हाँ। कि जा, जा, हाथ तो हो गया माथा खराब है। तो शांत हो जा, बैठ जा। आमदनी करा हो ना, उड़े तो या दिमाग खराब करया ही करे। तावली पतीला में फूक ले। चंपा का फोन। हाँ बेटा। राम राम माँ। राम राम बेटा। ठीक है। हाँ, मैं तो ठीक सूं, तेरी सुणा, तू ठीक सै ना? कड़ै ठीक हूँ माँ। क्यों? न्यू बता, तमने यो घर पहले देख्या कोनी था के? बेटा। किसे का आदमी है इसमें, किसे का ना। ए, के हो गया इसा? ए, रोण क्यां तै लाग री तू? ठीक रहूं, मेरे कर्मा ने रोऊं। न्यू बता, सब दिन लड़ाई राखे ये, सवेरे शाम सारे दिन पिटे। मैंने के खोट कर दिया इनका? बेटा, इसा तो किमे नहीं होणा चाहिए। न्यू सारा काम कर ला री घर का मैं, फिर भी हर एक काम में कमी काढे। चल बेटा, तू रोवे ना, एक बार चुप हो जा। हर देख, मैं करूँ सूं किमे। रोऊं क्यों कोनी माँ, क्यां खातर ब्याही थी उरे, कोई चीज का सुख कोनी मने। तो बेटा, ब्याहणी तो थी है ना इस घर में, नहीं तो किते और। हर मन्ने के बेरा था, वो रीना ने तो सारी बात करी थी अगल्यां तै, मन्ने इस बात का कोनी बेरा ना। बेटा, तो फिर मन्ने नू बता ना, तो रीना रही तेरे धोरै, उसने कोनी बतांदी तू किमे? माँ, वो तो एक ही दिन आई थी, उसके बाद कोनी आई घर ने। जे मैं उसने बताण जाऊंगी नी, अर इनने बेरा पट गया उसके धोरै गई है, तो और घणी पिटेगी ये। चल बेटा, तू है ना, रोवे ना, चुप हो जा, मैं करूँ सूं रीना तै बात, अर तू फोन काट, ठीक सै? माँ, तू कर ले बात। हाँ, हाँ, मैं बात करण लाग रही हूँ, ठीक है? मेरे तो न्यू घुट घुट के कोनी रह जाओ रे। बेटा, चिंता ना करे ना, इब्बे करया देख मैंने रीना धोरै फोन, अर उसने बताऊँ हूँ सारी बात। अरे तू आ जा। हाँ, हाँ, तो एक बार बात तो कर लूँ बेटा मैं। ठीक है माँ। ठीक है, रोवे ना, चुप हो जा। हे भगवान, ये किसा घर में ब्याह दी छोरी मन्ने। जिब तो नू कह थे, सारा किमे बढ़िया है, किसे बात की दिक्कत ना माने। सुणै है के? तन्ने बोलूं हूँ। सोण कोन देगी? हाँ, तो तन्ने 12 बजे बेरा था के? मन्ने नहीं बेरा इस बात का, रात ना आया है, सो जिए। पर मैं नू कहूँ, मैं एक बार ऊपर प्रदीप कानी जा के आऊँ हूँ। उनका के करेगी जाके? अरे, वो चंपा की माँ का फोन आया मेरे धोरै, न्यू कहा, गाम की गाम में रहण दे, और तू छोरी ने संभालती कोन्या, वा दुखी कर राखी है उनने। तो एक बार जाके तो आणा पड़ेगा। मैं तो इतनी नाट्या था, ना बना चौधरण तू। तो जब तो इसे भोले बन रहे थे दोनों माँ बेटा, हैं? वो झोली पसार राखी थी मेरे आगे, छोरे ने ब्याह दे, मौज करेगी आड़े, 7 किल्ले सै। मन्ने तेरे ती के कही थी, व्यवहार के आदमी कोनी है। तो मन्ने सोची ले, छोटा मोटा नुक्स तो हर एक माणस में हो जाया करे, ब्याह पाछे सुधर जाएंगे, हैं? ऊपर तो बिना बाप की छोरी थी, मले आड़े आए पाछे मौज मारेगी। तन्ने करनी थी छोरी की बिरान माटी, वा दी कर, इब कोई रास्ता कोनी इसका। हाँ, या बड़ी कह दी तन्ने, राह कोनी, खेंच नी दूंगी दोनों ने पकड़ के ने, ये बड़े आए। वो हैं बेशरम आदमी, अर उनका इज्जत कोनी। वो तो तीसरे दिन पंचायत करेंगे इब, हांडी जाइए पंचायतां में। तो के हो गया? चंपा की यूं भी नेक में बुआ लागू हूँ मैं, तो थोड़ा बहुत यो रिस्क तो ठाणा ही पड़ेगा। और ऊपर तो रिश्ता मन्ने करवा रख्या। यो तो लठ गड़ गया, रिश्ता करवा दिया तन्ने। तू भड़क ना लेवे, ठीक सै? तेरे ऊपर बात कोनी आण दूं, मन्ने देखणा है और मन्ने बेरा है, क्यूकर घी काढणा होया करे। सीधी आंगली तै ना लिकड़ेगा ना, तो वा टेढ़ी भी कर जाणू हूँ मैं। तेरा किमे बस की कोनी। तो तू चाल गेल्या, तू चाल फिर, बण लिए चौधरी उड़े, उड़े दिखा दिए अपनी फौजगिरी, चाल। इबे जाण की जरूरत कोनी, सांझ ने चाल लांगे। तेरा दिमाग खराब हो रहा है, मैं तो इब्बे जाके आऊंगी, तू फेट लिए फिर प्रदीप तै, ठीक सै? मर्द माणसां की बात के बेरा तेरी समझ में आ जा उसके। ठीक सै, जाया तू, मैं तो सांझ ने फेटूंगा। हाँ तो फेट लिए, तन्ने कोनी कहंदी खसम, तन्ने तो न्यू बताऊं थी मैं जाऊं कदे, आड़े पाछे तो रुक्के मारे जा तू। ठीक सै, मन्ने सोण दे। पड़ जा, और रोटी आके ना दूंगी इतने तो सो जा तू। इनकी बड़ी छुट्टी होगी माँ बेटे की। औरां की सोच पड़ रही है, न्यू नी रोटी घाल के दे जे, सोण भी कोन दे नंगसर। के ज्ञान करेगी बे माँ? फोन करके नाट चुका अगला ने। अरे चुग बीण के ल्याई सूं, नाट क्यों जा? चंपा, चंपा, आड़े खड़े हो दोनों जने, हैं? कित है चंपा? या रही चंपा। क्यां तै रोई है? हैं? के बात हो रही है? क्यां तै रवा रखी है छोरी? माँ, मन्ने के बेरा भाभी, पेट में दर्द हो रहा होगा। अच्छा, तमने बेरा कोनी? तो हमने के बेरा? काके यानी सूधी बन के ना दिखावे, एक बिलात लंबी जीभ काढ रही थी, जब तक तो तेरा ब्याह ना जा था लाल। अरे ये ब्याह गया तो तेरे पे राखी ना जानती। ये तो मैं तो किम्मे कोनी कहंदी। बेरा ही कह रो है या। ये बता देगी किमे बात होगी तो हम तो के कही हमने, के बात हो रही है? घणा दीदरी काढ काण की जरूरत ना है, आई बात समझ में? चूंदिया ही आंखें आला। तू तो न्यू गर्म हो रही है। ना बेबे, मेरे तो छोटी मोटी गलती होगी, जद मैं माँ कने फोन कर दियो, दोबारा कोनी करूँ। तेरी माँ ने सारी बता दी, क्यां तै ना करा फोन? तेरी माँ धोरै तो फोन करने की जरूरत भी नहीं पड़नी चाहिए। मैं रही, मेरे तै बताया कर तू, ये किमे कवां है तो तने? भाभी, किमे कहंदे कोनी कही, म्हारे वर्गा गऊ वर्गा माणस पा जाए के किते घर में? रहण दे, जब तक के कहो थी तू काकी, के मेरा चाहिए, 7 किल्ला का जमींदार सै मेरा छोरा, 7 किल्ले आवे इकलौते ने, हैं? अरे तू इस पर बोली ताने मारे है कि मैं लेके ना आई या? मैं तो कदे किम्मे ना कहूँ, सब दिन बेटी बेटी करके राखूं सूं, बेरा कोनी, या मन्ने माँ ना समझती होगी। भाभी, तन्ने अच्छी ढाल बेरा है, म्हारा बैठ की मूसी कोन मरे, इसका मारे से कहाँ गया मैं? रहण दे, तेरा भाई पहले ही कहवे था, ना है यो ब्याह करवाण जोगा, मत ना ये फार्म भरे, फिर भी मन्ने न्यू सोची, कोई बात ना रे, इतना कम है दोनों माँ बेटा, करवा दूं। के रोला करवा रख्या सै? किमे कोन बाबू, इसका जी तो लायक हो रहा है, बिना बात आपकी माँ धोरै बकवास ना करे, किमे बात कोनी, काका बात सै, ये दुखी कर रखी है। ए बेटी, मन्ने बेरा सै सारा, मैं बहुत समझाऊं सूं, इसने मानना कोनी। अरे हाथ जुड़वा ले, ब्याह गया छोरा, घर बस लेण दे तू। तो मैं के कहूँ सूं, किम्मे को कहंदी ना, काम की तो कहूँ एक आधी, घर की बहू सै, काम तो काम सारा होया करदा कि माँ ने खाट पे तो बैठी नहीं ठाया करदी या, और कौन करया करदा? अब एक बात बताऊं के देख, छोटी मोटी तो ले गलती है, बेरा के है, परसों नहीं या दूध दाध ताता धरा थी, वो छूट गया हाथ में, तो कोनी कई बार हो जाए गलती, माँ ज्यादा सुनाण लगी। तो प्यार तै समझा दे। हाँ, हाँ, माँ तेरी गलती है, माँ हट के ना बोल दी इस तरह। अरे कोनी कहूँ मैं तो। हाँ। बालक सै, तेरी खुद की छोरी धोरै गलती हो जा, तो उसने न्यू खाण ना होगी के? प्यार तै समझा ले काकी, छोटी मोटी कह सुनी सारे घरां में हो जाया करे। बेटी कहूँ तो प्यार तै है। और जब वो दूध तेरे छोरे कन खिंड जा, फिर के करे तू? फिर तो न्यू कहो है, कोई बात ना बेटा, ले मैं पोछा मार दूंगी। फिर तो न्यू कहो है या। ना भाभी, मेरे गैल भी घणी लड़ै, घणी कलियारी मेरी माँ तो। माँ तू जा तेरा काम कर ले, तू लग रही करण। बेबे, गरीब आदमी है नी, के हो तो गई है। क्यों कहेंगे, छुट्टी ना हो रही सारे की। ठीक सै, एक दरखास्त दिवाऊंगी, भीतर पड़े पाओगे। और मैं न्यू कहूँ, दाब मानण की जमा जरूरत नहीं है कि मैं भी एन टेन बोले ना, चाहे यो बोले और चाहे की माँ। तेरी माँ तो इसी सै, कम से कम तू तो न्यू सोच ले, तेरा क्यों उजाड़ा सै। अरे मान लो इस बाबू की भी कोई। फिर बाबू, मन्ने तो किमे गलती कोन करी, बिना ए काम सर होण हो रही है। किसने कही थी या बात तेरे तै है? बेटा, घणा सूधा ना बणे। मैं कड़ै विदेश में को रहूं, गाम में रहूं सूं, मन्नै सारी बातां बेरा सै। अर बिना काम कोई सुणाण को नहीं आओ किसे के। टिक कै नै रोटी खा ले, अर टिक कै नै खा लेण दे। मुश्किल तै ब्याह गया था, आधी खेती तो उजड़े रही है तेरे सर की। बोहड़ के सपना ना देखिए ब्याह करवाण के। देख लिए भाई, मेरा तो यो कहण का फर्ज बणा सै, मैं तो दिया समझा, नहीं आंख्यां में गूठे दे दे के रोगा। अर तन्नै कहूँ चंपा, दाब में रहण की जरूरत नहीं है। जा लिया वो टाइम जब लुगाई छोरी दाब में रहा करदी। ठीक सै, कानून बहुत सख्त हो रहा है, इसे ना जेल में पा पीटेंगे 1 मिनट तै पहले। ठीक सै, किम्मे भी बात हो जा, सब तै पहले मेरे धोरै आइए, उस लुगाई नै दुखी ना करिए। ठीक है बेबे। ठीक सै, आखिरी बार समझाऊं, टिक कै रह लियो दोनों जणे। भाभी, मैं तो एक जगह टिक रहा हूँ, किम्मे कोन कहंदा मैं तो। के है रे? हैं? मार क्यों है? ना तेरी इतनी हिम्मत होगी। माँ! नहीं। नू बता, तेरी इतनी हिम्मत होगी, तू फोन घुमावै नू? हैं? हमनै बेरा है कोनी? मुँह मिला लिया था मैंने तो। मुँह कोन मिला था ना, जान तै मार दूंगा, कदे घणी स्याणी बनती हो नहीं। हाँ। न्यू ना मानना, क्या कहते हैं? आ, तू कौन मर रही थी? नकटी सै। ना, एक बात, लांबे लांबे होठ बधाण लाग रही, इसने फोन मिला दिया चूकर तने, साबत गाम में डुंडी पीट दी, तू कड़ मरा है? अरे मन्ने के बेरा, अरे फोन ले आई कड़ तै, या बात समझ में ना आवे, या फोन ले रही है पक्का फेर तै। फोन तो ले रही है, वो तेरा फोन दे। के करोगे? साले नै फूकूंगा चूल्हा में, तन्ने क्या मतलब है? रुपये लाग रहे उसके, नहीं। ओहो, रुपया आले देख लियो। जान तै छोड़ूं कोनी कदे, घणी स्याणी बनती हो नहीं। ओ, राम राम चाचा। राम राम। कित जाण लाग रहा है, कड़े जाओ सै भाज्या भाज्या? अरे, सौ काम हो सैं, सारे बताने जरूरी हो सैं के? एक काम तेरे तै जरूरी था बतलाना। बता। वो अपना भाई कोनी के? हाँ। उसकी जिम्मेवारी भी तो ले ले तू। भाई, मेरी बात सुन, तेरे कान तो सारा गाम खड़्या सै, उस कानी कोई कोनी, मैं एकला उसकी जिम्मेवारी ले ल्यूं, तू के मेरी मानै सै? मानू क्यां तै कोनी, मानूंगा। रहण दे, जिसा मानै सै ना, उसा मन्नै बेरा सै। उस दिन तू हाँ भरी थी, अर सारी अच्छी अच्छी चीज दे रखी तन्नै, फिर भी तेरे बस की कोनी तेरी बहू, वा फेर उछल ज्या सै। चाचा, पहला उस आली बहू बोली थी, ज्यां तै फिर उसनै बोलना पड़ गया। मन्नै तो किमे कोनी कही। अरे तन्नै कहण की जरूरत के सै, वा रही अगड़ाण नै। उसनै तो मैं कह दूंगा, वा गुस्सा ठा जे कई बार, तन्नै लुगाइयां बेरा ही नहीं है। अरे तो बात तो आड़ै ही बिगड़ै सै, गुस्सा ठा लियो ना, बात तो आड़ै ही बिगड़ै सै, थारा समझौता हो तो हो, क्यूकर? हाँ चाचा, मैं कुआं ठाऊं सूं गुस्सा। अरे तो याए तो कमी सै, तू बोलै तो फिर तेरी लुगाई ए कोन बोलै, यो लुगाइयां पै रोळ तो सेध सै, वा बस की कोन तेरै। फिर मैं कुकर करूं बस की, मन्नै बता तो दे। क्यूकर तो माणसां आली बातां तो होगी भाई, ठीक है, जब माणसां की मानैगा ना, तो माणसां की चालैगी, अर जब लुगाइयां की चाली गई ना, तो थारा समझौता होगा कोनी। चाचा, तू तो सारी उम्र खा रहा सै, अर तन्नै इन बातां बेरा सै, मन्नै कोई इसी ट्रिक बता दे जो उसनै काबू कर ल्यूं। अरे तन्नै ट्रिक तो जिद बता दूं, तेरी घर में चालदी हो, तेरे घर में लुगाई की चालै, अर जिस घर में लुगाई की चालै ना, वो घर बसे नहीं करै, ठीक है? ई पाछै कोन चालण दूं। ना चालण देगा तो तेरा सुलझेड़ा होया है पड़िया सै। तू उसका जिम्मेवारी बन जा। हाँ, बन जाएगा, तू बातां पर रहेगा तो। मैं तो रह ही पड़िया सूं। अगर तू साथ दे तो। मैं साथ दे रखा है, फिर भाई तेरी बहू बीच में नहीं बोलनी चाहिए। चंपा। माँ। नू बता, यो हाथ कै के हो रहा सै तेरे? अरे ना तू फोन उठांदी, कै दिन हो गए मन्नै फोन मिलांदे आणी। पड़ गई थी माँ मैं, हाथ टूट गया। तो बेटा कम से कम फोन करके बता तो देंदी। अर करणा तो दूर की बात, तू तो जो मिला लिया है फोन उसका भी कोन्या उठांदी। तन्नै बेरा ना कितनी चिंता हो जा मन्नै। अर नू के करे थी? माँ, फोन तो मैं न्यू कोनी ठांदी, तन्नै और सोच हो ज्या रै। अर आधी हाण भीतर ही पड़्या रह्या फोन, मन्नै ध्यान कोन दिया। बेटा, के सोचै सै तू? तू मन्नै किमे ना बतावैगी तो मन्नै बेरा कोन लागेगा? आच्छी ढाळ जाणू सूं मैं उसको साइकिल पैड़ नै। अर कड़ै सै वा तेरी सासू, कड़ै जा रही सै? माँ, वा तो घेर कानी जा रही है, इसी कोई बात कोनी, तू चिंता ना करे। अच्छा, के बात? बावली सूं के मैं, जो कि मैं समझूं ना? सारी बातां का बेरा मन्नै, मन्नै ना समझावै तू। अर एक बात बता मन्नै, इतना ही जे तेरा ख्याल राखै सै, तो हाथ पे इतनी चोट लाग रही सै, अर फिर तू कासणां पे बैठी? माँ, वा कोनी कहेगी मन्नै बर्तन मांजण की, मैं खुद ही मांजूं थी। ठाली पड़ी थी जद, वा घेर का इतना काम करके आवैगी, मन्नै न्यू सोच्या, दो चार ही कासण है, इन्नै रगड़ ल्यूं। बेटा, किसके बारे में सोचण लाग रही सै तू? क्यों छुपावै सै किमे बात? माँ। बतांदी क्यों कोन्या? किस माटी की बण रही है? क्यों बात छुपाऊंगी मैं? कोई बात कोनी जी। अर घर में काम तो करना ही पड़ेगा। बेटा, मानूं सूं काम करना पड़ै है, पर हालत तो देख ले अपणी। ठीक ठाक हो तो कोई दिक्कत कोन्या। अर तू जिनकी मेर लेण लाग रही है ना, सारा बेरा मन्नै उनका, जितने पाणी में सै वे, कितने पाणी में सै, सारा बेरा मन्नै। के बेरा है, हैं? अर के कर लेगी म्हारा न्यारा ए? अच्छा, इतना ठाडू बोलण की जरूरत ना सै। छोरी ब्याही सै मन्नै, बेची कोन्या। तो के गोली मार दी तेरी छोरी कै? हाथ नै तमने तोड़ राख्या है, गोली मारण तै भी बड़ा काम कर दिया तमने। गोली मार दे ना तो माणस न्यू तो हो जा, खत्म हो गया, दुख कोन देखणे पड़ै। माँ, इनने कोन तोड़े हाथ, मैं पड़ गई थी। चंपा, घणी मानती ना पड़ै। माँ, ठीक कहण लाग रही हूँ मैं, के गलत कह दिया? अर मेरी बात सुण, जो इतनी सोच सै तेरी छोरी की, our new दिखै मारां पीटां, तो ले जा क्यों ना अपनी छोरी नै? हाँ, तो ले जाऊंगी, बाहरी कोन्या। माँ। जिब तो थारा हाथ मिलाण की जीभ बाहर आ रही थी, छोरे का ब्याह कोन्या होवै, छोरी दे दो हमने, राणी बणा के रखांगे। न्यू रखो के राणी बणा के? माँ। तो के दुख हो गया इसनै न्यारा, हैं? तो के दुख होगा? मेरी बात सुण ले, के छोरा छोरा रिश्ते खातर है? एंडी एंडी होटल में तो मेरा खाणा होया करदा, अर बड्डे बड्डे माणसां गेल बैठ्या करदा मैं, समझ गई? हाँ, बैठ्या करदा, पर बन्नो कोनी आवै थी। ये तो रीना ने करवा दिया। अरे लाइन लाग रही थी, म्हारे तो करम फूटणे थे। तन्नै करवाया कोनी, कै साल हो गए थे? हैं? माँ। अरे 6 फुटा फिजिकल फिट छोरा, इसके हाणमेल की को पाई ए कोनी। ये गांठ सी गांठ, कटीली चिमटी, 4-4 फुट की घणी है। तो इब तो तेरै हाणमेल की आ रही सै ना, इसने दाव कोनी राखदा। के हाणमेल की है? 4 इंच के तो खोसड़े पड़ रही नीचे। बस, बस, रहण दे, घणा हवा में ना उड्डे। अरे रूह की नी बरण की, ना खाणा बणाणा आंदा, ना को चालणा आंदा, ना को उठणा आंदा, ना को बैठणा। के कोनी आता ना, ले जाऊं मेरी ने। माँ। फिर ले जा ना, माँ। कहण लाग रही मैं। माँ, हाथ जोड़ूं, किते कोनी जांदी मैं। ना, ना। तू किसने बुलाई थी? चंपा। खामखा ही आगी, ले दे दे चीज, चली जा तू। के कहण लाग रही सै बेटा, माँ सूं तेरी मैं। तू ठीक कहण लाग रही हूँ, क्यों घर में कलेश करवावे? यो लाग गया रोया पिट्टी करण माइन थी, दबाड़ तन्नू दिन मान जा। अरे तू भी। कोई ना मर रहा, ठीक सै। बेटा, मैं तो चली जाऊंगी, पर तू आज इनके पक्ष लेण लाग रही है ना, गलत करे है। माँ, तन्ने ब्याह दी थी आदि, इब इसे घर में रहणा है जी, किस तरह राखो ये? ठीक सै बेटा, जे तेरी याही मर्जी है ना, तो मैं चली जाऊंगी उरे तै, पर तू ठीक कोनी करण लाग रही। देख, के ड्रामे रच राखे हैं माँ बेटियां ने, गाल में लोग तमाशा देखां सैं। माँ, ये के जाणै इज्जत शर्म ने, बेशर्म हो हांडैं दोनों माँ बेटी। माँ, तू मेरा ढूंढ उजाड़ के जाओगी के? चली जा नी। चुप हो जा बेटा, कौन सी माँ है जो न्यू चाहेगी कि उसकी बेटी का घर उजड़ जे? माँ तो हमेशा अपनी औलाद की खुशी चाह्या करे। आज तेरी खुशी इसे में है, तो चली जाएंगे। माँ। ना, के साबित करना चाहो तू, हैं? अरे क्यां खातर बुलाई थी या रांड? माँ, मन्ने कोनी बुलाई, अपने आप आई है। सपने आ गए इसने आपे। तम के सोचो, मैं इस घर तै चली जाऊंगी? ब्याली आई थी इस घर में, अर थी जाओगी, किमे कर ल्यो जी। हम कद कहां तन्ने चली जा, उन तीन किल्टी आला समाधान कर ले, नाम करवा ले, अर रह आराम तै। हाँ, नहीं तो एक काम कर, कित्ते गोली कोन लाग रही, नहीं तो ना तलाक वाले पेपर आप साइन कर दे। बस यही इज्जत है थारी नजर में मेरी। जमीन, जमीन चाहिए तमने, मेरी कोई जरूरत कोनी। अरे न्यू कहा करें, जिस बालक में किमे कमी हो ना, उसको किमे 5-7 लाख, 10-20 लाख रुपये देने पड़े हैं। के कमी है मेरे में? तू मरेगी मेरे हाथ तै, मरेगी। हाँ, रहण दे। अरे न्यू बता। तन्ने जान तै मार दूंगा मैं। तेरी माँ के करेगी उन किल्ल्यां का? हाँ। हैं? के कर गया? या किसी और ने चटवाओगी? फिर जो इसकी संभाल करेगा उसे ने देवेगी। मेरे काका के छोरे रे, ताऊ के छोरे रे। वो संभालन तो ना आंदे एक दिन भी। तेरा ही सीधे कोथली देण आंदे ने। मेरा नाम जी, मेरी माँ का पूरा ख्याल रखे और मैं नाम कोनी कराऊं मैं। न्यू ना मानना यार। न्यू लगा ले, जो इसके काके कुके वाले बतावै है, जो उस बुड्ढी ने उनका नाम करवा दिए, तो अपना हाथ के लागना है। एक बात सुन ले माँ, एक जतन और है मेरे धोरै। के? और करके देखांगे। ठीक सै तो। मैं एक बारी बंटी की दुकान तक जा आऊं, यो आया। ठीक सै, जा आ। न्यू बता, इनका जिद्दी लगाना के फायदा है? के बात है? किसे की बात हक की कह तो तमने जिद्दी लगानी दिखे सै के? ये रुपये देगा कौन है? मैं दूंगा। मैं न्यू ही हांडूं के? तम और झमेले सुलझाण लाग रहे हो, घर ने खुट्टा गाड़ रखे, उस खातर सुलझा लियो। मेरी बात सुने, तेरी माँ की घरी चालती होगी उस बहू के ऊपर, मेरे पे कोन चाले, समझ गया? ये बिघन के बीज भी तो हमने बोए थे, ठीक सै? हाँ, ब्याह कर दिया तेरा, बिघन के बीज बो दिए। म्हारे तो किमे बिघन के बीज बो के गए, ना जाणै बुढ़ड़े, जै हम भी न्यू सोचां रे, तो तू कड़ता हो रे। न्यू तो ये के लागे म्हारे, हैं? क्यां खातर रोड़ा ला रे, दम दिया। अगला नै गदड़ दिन न्यू कह दे रे, अक जांदा रह आड़े तै, फिर के इज्जत रह जांदी? न्यू अगला इज्जत तारै कोनी, अर तेरे तै तो सौ बांटी अच्छा सै, फोन कर दी आधी रात नै भी आवै सै। तू जगा उड़ा घर तै भी कोन जागै। शाम नै पौआ दे देंदा होगा पीण नै। वा ना, मेरा रही है। इन्हें का पौआ भरोसे सूं, मेरे दौर के पौए थे, ओड उम्र होगी मैं, मेरी पींदा हूँ सूं। बाबू, मैं न्यू कहूँ, बिना ये बात की ना, न्यू कहा करे, जितनी औलाद की है ना, जितनी आपका बराबर की नहीं हो ना, इतने तो फैसले खुद लिया करे। ये थारा बराबर का हो रहा हूँ, तो थारा फर्ज बना है हर काम पूछना। अच्छा, ये मतलब मैं तो एक कानी बैठ जा और तू चौधर करण लाग जा, हैं? तो और के? अच्छा, स्याणा बहुत तू। जो हालात चलण दे, रहनू तो करना ही पड़ेगा। एक जिंदगी में तो नाश करे दिया, और भी करते चलियो आगे के आगे। सारी उम्र भुगतूं के मैं? सब किम खोस ल्यो, बाप का हाथ मत किमे ना छोड़ियो। टूक टेर बनाए दो, तमाखू उधार ना होगा। स्याणा बने सै। तमाखू के पीना जरूरी है, के टक रहे उसके बिना? क्यों? सारी तेरी चालेगी के? तू तो चा भी कोन पीवे, बीड़ी भी कोन पीवे, होक्का भी कोन पीवे, इसका मतलब बाप भी किमे कोन पीवे, निरा अनाज का बैरी, और फिर भी तेरे तो घर कोन बसे। क्या कोन बसे? मेरे तो फूड आ रही है, जिसका क्या है मैं फूड आ रही सै। घर कानी आ जाओ। घर कानी आ जाए। बात जैसे नया नया चौधरी उठ्या सै। जा, कोनी आऊं, उनका फैसला ही करवा के आऊंगा। चारों की गर्मी घणी पड़े। काकी राम राम। राम राम रीना, ठीक सै के? ठीक सूं। के बात, दो तीन दिन हो गए तू घेर म्ह आवे है, चंपा ना दिखती, बीमार बीमार तो ना होगी है? ना, चंपा तो ठीक सै। हैं। उस आली माँ की आसंग सी कोन्या, अर ज्यां तै घर नै भेज दी। न्यू कहा करें, अर बीमारी में जे रिश्तेदारी काम नहीं आई, तो फिर के फायदा रिश्तेदारी का? सही बात सै काकी। अर तेरे मुँह तै ये बात सुन के अच्छा ही बहुत लाग्या मन्नै तो। हैं? न्यू कहा करें, बेटी दे के बेटा लिया जाया करे। इब तम ना संभालोगे उसने, तो कौन संभालेगा? क्यों? और तो कोई औलाद सै कोनी, एकलौती या छोरी, छोरी सै। इब या है तो छोरी, अर या है छोरा, इसने संभालनी पड़ेगी इसकी माँ तो। ये जाए तो भेज दी। अर वाही बात सै, मैं जबान की चाहे कितनी कड़वी हो, फिर इसी नरभाग कोनी। ना है काकी, इसी बात क्यों कहवे है? अपने बहू बालक का कोई बुरा थोड़ी चाहा करे, तम भी अच्छा ही सोचो हो। ए, सोचूं तो सूं, फिर कोई समझता तो कोनी। अर मैं तो प्रदीप ने भी कहूँ थी, भाई तू भी चल्या जा, न्यू दवाई पानी दिवा के आनी पड़ जा, तो दुखी कोनी होगी वा एकली। तो जाना चाहिए था, और के, वा इब एकली दुखी हो जाएगी। पर प्रदीप भी के करे, इब कई किल्ले की खेती बाड़ी एकले ने संभालनी पड़े है, हैं, इसके जाए भी सूत ना होवे। जब दो भाई होवे तो नू था, वो खेत ने संभाल लेवे, प्रदीप उसकी माँ ने संभाल लेवे। ठीक कहो है, और मैं ड्यूटी पे भी जाना पड़े सै, तन्ने बेरा ही सै, एकले की पाट सी पाट जा जमा। कोई बात ना काकी, नू है, ठीक सै, अपना आराम हो जाएगा जब आ जाएगी, हैं? और कह दी कोई बात ना, आड़े तो दुख सुख पाके मैं गाड्डा गिरड़ाई जांगी। ना, किमे काम, माँ ने संभाल लिए। किमे काम में सहारा लाना हो तो मन्ने बता दिए, मैं आ जांगी, एकली दुखी ना होइए। के दुखी होऊं थी, एक एक खोला सही तो, तन्ने बेरा ही, दूसरी तो बेचे दी। इतना कड़ा काम सै, कर लियो सु किमे बात नहीं। मैं तो डांगर ढोर रखदी कोनी, हैं, न्यू है सब बदन ठा लिए पड़ी रहूं, मन्ने बोल लिया कर। कोई बात नहीं, तू तो ऊँ ही बतला ली मेरे गेले, ऊँ ही मन खुश हो जा मेरा तो। ठीक सै काकी, ले संभाल। हाँ, ठीक सै। खोल दो, कितने दिन हो गए मन्ने भीतर रहंदी ने। माँ, माँ, खोल दे कवाड़, माँ। कोई कोई कोनी सुणे। के है? एक बात बता, तेरे किमे बीमारी है के? मैं हाथ जोड़ूं, मैं चल जूंगी थामने छोड़ के। पर न्यू बांधे ना रखो मन्ने। एक बात बता, इतने दिन हो गए तन्ने आड़े भीतर पड़ी ने, और इतने मारा कुट्टी कर ली, तेरे फिर भी कोई असर कोनी। असर है मेरे, छोड़ दो मन्ने, जाण दो। एक बात बता, के सोच विचार करी? मैं थाने छोड़ के चली जाऊंगी, हाथ जोड़ूं मैं, छोड़ दे। अरे हमने तो छोड़ के चली जाएगी, लेकिन समझौता के लिए कुछ चाहिए ना। न्यू बता, जमीन के कागज किमे बनेंगे ना, ताले बता दे, नहीं तो तेरी उम्र में इस काल कोठरी में बीतेगी, बाहर का सूरज कोन देख पावै तू इधर। जी, थम ज्यान तै मार द्यो मन्ने, मैं मेरी माँ तै कुछ कोनी मांगू मैं, वा जमीन तो जमा भी कोनी लेऊं। चलो कोई बात नहीं, तेरी यह सलाह है ना, तो मेरी सलाह भी सुन ले। उरे सड़ सड़ के मर, बाहर के सपने लेना छोड़ दे। किसे माई के लाल में हिम्मत कोनी, जो तन्ने इस काल कोठरी में तै म्हारे धोरे तै छुटा ले जाएगा। आगी ध्यान में? इतना जुल्म ना करो, मन्ने थारा बिगाड़िया ही के है? जुल्म कड़े है, तू करवाण लग रही है जुल्म तो। जे तू मान जा, तो देख, मेरा भी कल्याण हो जा और तेरा भी स्वर्ग में साझा हो जा, और नहीं तो मेरी प्यारी। न्यू बता, थारे जमीन की कमी है के? तम के उस जमीन के भूख मरो? छोड़ दे मेरा हाथ, ना बांध, ना बांध। मेरी बात सुन ले, ये तू न्यू सोच, तेरे लत्तड़े बांध रखे तेरे, नहीं तो जोड़ा लेके बांध दूंगा। अरे नाथा में कौन है, घाव बन जाएंगे उनके। रीना। भाभी। नू बता, चंपा कड़े सै? चंपा कित सै? पहले तू नू बता, तेरी तबीयत ठीक सै? मैं तो ठीक सूं, मेरे कौन सी गोली लग गई थी? तो चंपा तो तेरी गेले होनी चाहिए ना, तेरे धोरे तो जा रही है वा। रीना, किसी बावली बात करण लाग रही सै। मैं उड़ै घरां जाके आई सूं, चंपा की सासू ने धक्के मार के काढ दी। चंपा की पूछी तो बतांदे कोन्या। बतांदे कोन्या? और धक्के मार के काढ दी? यो कौन सा मतलब होया? कई दिन पहले मेरे तै मिली थी, जब तू नू कह थी, तेरी तबीयत खराब हो रही है और चंपा तेरे धोरे जा रही है। इब तू अपने आंखें तै देख ले ने, सही सलामत खड़ी सूं मैं। मेरी छोरी ने उस घर में गई ने 9 महीने होए सै। अरे 9 महीने में इतने दुख देख लिए जो उसने जिंदगी में कदे ना देखे। इब मन्ने नू बता, कौन बतावेगा मेरी छोरी कित सै? तू रोण क्यों लाग रही है? वे बतावेंगे चंपा कित सै, और कौन बतावेगा? वे बतांदे तो धक्के मार के काढ दे कोन्या। हाँ, नू के छुट्टी हो रही है उनकी, धक्के मार के काढ दी। मन्ने नू बता, तेरे भरोसे पे मन्ने यो रिश्ता करया था, इब ल्या के दे मेरी छोरी कड़े सै? भाभी, न्यू ना करे तू, कुछ कोनी हो अपनी चंपा कै, चाल मेरी गेल्या, मैं बात करूंगी, वे बतावेंगे कित सै चंपा। आ जा, रो ना। मन्ने कोन्या लागता ने, बेरा ना किस हालत में, किस में नहीं। देख, यो किसे गुनगुनान लाग रहा सै। कसाई का पेट, नू बता दे मेरी छोरी कित सै? मेरा गल पकड़ने की तेरी हिम्मत किस तरह हुई है? दम होगी मेरी हिम्मत। छोरी बता मेरी कड़ै है? मन्ने के बेरा? और क्या बेरा है? के बात, काढ दी थी, फिर चाल आई रांड तू। आवेगी, छोरी ब्याह रखी है, बेच ना रखी, कित सै चंपा? हमने के बेरा, काला मुंह करागी बा। चुप रह ने, बेटी की माँ सूं, लिहाज करे थी मैं थारा, पर ये मेरी छोरी बता कड़ै है? मेरी माँ वाला छापा नहीं, ठीक सै? तेरी छोरी तेरा काला मुंह करके चली गई होगी किते। दूर ना बेटा, रुक। इसने हमें चुबट्टी बता दे कड़ै है, जान तै मार दूंगी। उस दिन तू नू कहवै थी अक ये बीमार हो रही है, चंपा ने संभालन दी जा रही है, वो झूठ क्यों बोल्या? हैं? ये तो नाटै, मैं बीमार है कोनी। ए माँ बेटा का बस पड़े ना, पर माँ बेटे ने दोनों ने मार दे ये। अरे मन्ने नू बता दे मेरी छोरी कड़ै है, मेरे तै बुरा कोई ना जानिए। मजबूर मत करो पुलिस में जाण में। पुलिस का के मतलब होया है? क्यों, मतलब के तो कोनी होया? वो तो अमन नू झूठ बोली थी, वा भाजगी भाभी, सच्ची को। हाँ, भाजगी वा। माड़ा गाम में काला मुंह ना हो। चौधरी साहब, मेरी बेटी बता दो कड़ै सै। तू नू कहती गाम जा रही है। कोना जा रही? झूठ बोला काका। बता इसकी कड़ै सै। बता कड़ै बेच रखी बहू ने। बेरा कड़ै बेची। मन्ने कोन बेरा बाबू? मन्ने कोन बेरा? बेरा था सारा। मार काका तो बता। बता रे कित सै? बता, बता। माँ ने बेरा पावेगा। गाम भेज रखी सै, हाँ? माँ ने बेरा पावेगा। कड़ै सै? कड़ै है, बता काकी। कोन बेरा मन्ने तो। जब एक बार पुलिस को फोन करूं फिर। बेटा, ये पुलिस आओगी। कर। आओगे ना, डंडे पड़ेंगे इनके चार पांच, जिब अपना बोल देंगे। चार पांच नहीं। एक बात बताऊं, मन्नै तो पुलिस में ना गेरियो। क्यों? तू किमे घणा हो है, पुलिस में ना गेरियो? बहू तो तेरी भी थी। कड़ै है चंपा, कड़ै है चंपा? बोले कोनी। मैं बाहर वाली बैठक में। बाहर वाली बैठक में? तो बैठक में हो तो बोले नहीं है। इतने रुक्के मार लिए मन्नै, सुबह भी घणे रुक्के मारे और इसका सामने ना धक्के मार के काढ दी। जे मेरी बेटी कै किमे हो तो गया ना, तो न्यू सोच ले धरती पर तै खोद दूंगी तन्नै। की? तो बाहर वाली बैठक में कड़ै है चंपा? क्यों? चंपा! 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 मन्नै तो न्यू लागा मरी दो दिन हो गए, और डर हो रही सै। चंपा! चंपा! हाथ कोनी सी। देख, भाभी, हाथ रखो। चंपा! चंपा! कसाई हो, अरे कसाई हो। बेटा। बंद कर, बंद कर। शर्म आई तन्नै, हैं? बोलने की मैं इतनी समझाई थी, हैं? अरे तेरे तै तो मेरी वो पहलड़ी भली थी, वो धक्का देती तन्नै ले आई, अर तैं मेरा बसा दिया के? ढूंढ के लगवा दिया ताला, कड़े बैठण जोगा कोनी छोड़्या, बेइज्जती कर दी मेरी। के खोट करया था इसने थारा? क्यों मार दी जान तै या तो? अरे कितना समझाया था तन्नै? मन्नै कोनी मारी बाबू, मन्नै कोनी मारी। तन्नै कोनी मारी? इसकी हिम्मत सै के? माँ नै मरवाई है। कुत्ता, मेरा नाम क्यों ले है? तन्नै मोटरसाइकिल और गाड़ी चाहिए थी, तीन किले। यो गाड़ी पे फांसी तुड़वाऊंगा, बख्शूं कोनी, कदे न्यू सोच दे, छोड़ देगा। बाबू, गलती हो गई। कसाई, तन्नै गाड़ी चाहिए थी, किल्ले चाहिए थे, मेरा मुंह माथा फूकता, मेरी बेटी की जान क्यों ले ली तुमने? गलती होगी माता जी, माफ कर दियो। अच्छा, इब माता जी। इब करूं पुलिस धोरै फोन, इब जाइयो तम गाड़ी में बैठ के, महंगी आली में। हेलो जी, मेरी घरआली नै छोरे नै मिलके बहू मार दी, तावले आ जाओ तमी। न्यू होया करे, बुरे काम का बुरा नतीजा। रहेगी रे धरती, अर घर आड़े के आड़े। ना उड़ै आले नै कोई बरतन आला, अर ना ही बाड़ै आले नै कोई बरतन आला। पूरी जिंदगी जेल में सड़ोगे।